जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर मुस्कान यदु सीजी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। अउ फेर संगवारी हो, आज मोर ब्लॉग ह चालू होए रात को 11:30 बजे। अउ यादव जी वही देखो कैसे घोंडैया मारत हावे। अउ राज के दीदी ह एहे दिन, छट्ठी दिन ओला का सोहर गीत में झुलाए नहीं रहिसे, तेकर सेती आज नाच के दिखाही। चल। ए, डिगा, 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 डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाओ सबो माई पिला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा। संगवारी हो, लइका ह सूत गे हे, तेला डिगा डिगा नचावत हे। अउ बाबू के सूते के स्टाइल ला देखो, एकदम एक तरफा सूते हावे। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका के दादा ला झुला हो, सबो माई पिला। ओकर बर एक गाड़ी लागी उठा दी। अच्छा, हे कोकलेन, कोकलेन। त संगवारी हो, जिकर घर जेपीसी कोकलेन होही, ते यादव जी ला उठाए बर, झुलना झुलाए बर लान दुहू। अउ एती ओकर दीदी भारी खुश हो गे, छट्ठी दिन लइका ल पाक नचाए बर मिले नी रहिसे, तेकर सेती लइका ला ये दे देखो नचात ले, चल नाच। तो संगवारी हो, का करबे, दिन भर मोला समय नहीं मिल पाए, तब मैं अपन व्लॉग ला रात को इसने 11 बजे, 11:30 बजे चालू करथों, काबर कि हमन सोए नहीं रहन, अब्बड़ लेट हो जाथे। गुड्डू के बाबू आहे कंबल ला धरे बर। ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, सुन। पान के सुरता करे त मोरे हम पान हिलात जी। आज बनवा दे हो, भुला गे रहों खाए बर। ए पान वाला बाबू, पान वाला नहीं का? सुन, ए डाकिया वाला बाबू, ये सही है। ए डाकिया वाला बाबू। ए हाथ दे लइका ल खतरा कुदा कुदा के नचावत सूते हे ते लइका ल नहीं छोड़त गा। देख सकथो संगवारी हो, ए टूरी ह बइहा गे हे। ए मोर बेटी हे, चिंकी बेटी, मोर बड़े बहिनी के बेटी। अपन भाई ला पा के बहुत ही ज्यादा खुश हे, त सूते हे तउन नचावत हे, काबर कि बिचारी काली चल दी, तेकरे सेती। पान कहाँ हे, तेला बता। जेब में, जेब में। बैग देख, जतना कहाँ के? जतना सट्ठी मजा नहीं से, उतना इसने नाचे में मजा देथे। अरे बाप रे। पैसा। माला माल आदमी दादा। चलो, मैं फिर जमा कर दे। चिपक दे, बता दे। पान खा बच्चा निशु। हाँ। अरे, वो मैंने डाले हूँ। अरे कबे? अरे डौकी। अरे डौका। ला। ला, धरबे का, छोड़े न तेला। और सब तो त संगवारी हो, निशु ह आजे आइस हावे नगरी, अइसे त ओकर मौसा ह गे रिहिस हावे नगरी, त लइका ल लाने हावे, काबर कि शीतकालीन में टूरी ल बुलाए रहे हूँ, त नी आइस हावे। अउ संगवारी हो, निशु ह कहा बस साथ कि मैं ओकर नहीं बैठ सकूं कहिके किचन में खुसर गे हावे। अउ सुत्ते लइका ल नी छोड़ा संगवारी हो, देखो ए ह बइहा गे ले निशु लइका ल सुता दे आ। त पान ला कहाँ ल बना के ला रहे सर? अलकर हे को कनी मिल बांट के खातेस का यार? सही में, सही में ना। अजी, लइका उठ जाई, उठ। पान का खांसना नहीं चाहिए। त संगवारी हो, मैं का बतात रहे हूँ, ए निशु ह बीच में का का कही त भुला गे रहे हूँ। त ए ह आजे आइस हावे अपन पापा साथ में नगरी में रहिस हे, त यादव जी ह नगरी गे रहिस हावे। त फिर निशु ल लाए हे, कल जीजा ह यही तरफ से आही, त फिर एमन घर जाही करके एक खुशी के मारे सुते लइका ल नी छोड़त हावे, पा के घूमत हावे यही दे। अउ उकर ददा ह यही दे बिस्तर लगात हे बाबू बर। अपन पान में काला डलवाए हावे संगवारी हो, खतरा महकत हे, खांसी आवत हे। अउ बेंदरा कस देखना। देख लइका घलो खांसी आ गऊ, तो का डलवा जी अपन पान में, अलकरहा खांसी आ गऊ। पान में टमाटर। पिए नहीं है तब बोले। आ ना, इतनी आ ना। इतनी आ जी। आ ना, जल्दी आ। इतनी आ। जल्दी आ क्यों का? आ ना ता। एक आ ना। चल अब गा गाना। अउ थूकना उकना नहीं है। आ ना इतनी। कॉपरी, कॉपरी पान है, कॉपरी। मतलब? This पान पत्ती is very ए, तोर इंग्लिश ला तोर जेब में रख दाई, मोला समझ नहीं आय। I know that is your problem, but अतनीच बस इंग्लिश आथे संगवारी हो, ओकर अलावा एक शब्द नहीं बोले। बोल तो नहीं जाने का। मैं समझथों संगवारी हो, लेकिन ऐसे अंग्रेजी तो बोले जेला मैं समझों तो। अंड बंड जे शब्द ल कभू सुने नहीं रहों, तैसन तैसन शब्द बोलथे त काला समझहूँ मैं हा। अंग्रेजी भाषा उसने बोल नहीं समझ सके, कोरोना वाले मन नहीं समझ सके यार। तहूँ कोरोना में 2 साल ला पास होआ, भुला मत एमए ला। ओ तो संगवारी हो, भगवान के बहुत बहुत उपकार हे यादव जी ऊपर कि ओकर शादी चलत रहिस हावे ना जी। नहीं, शादी के पहले साल पास हो गे रहिस ना? कौन? ते हा ना? तोर ला उपकार ले मान भैया, दूसरे मत बोल। ओ तो मैं पेपर दिलाय ल जात रहतेंव संगवारी हो, लेकिन का बताओं, ओ टाइम ऑनलाइन कर दे रहिस हे, अउ ऑनलाइन होइस तो अच्छा भी होइस, काबर कि उहीच टाइम मोर शादी चलत रहिस हे, अउ जे दिन मोर मैन नाचा रहिस हे, तिहीच दिन मोर पेपर रहिस हे, त मैं फेर लिखों, फेर नाचे ल जाओं, फेर लिखों, फेर तेल हरदी चढ़ाए, उसने होवत रहिस हे। अउ ए ह 2 साल कोरोना में पूरा निकाल के पास हो बैठे, एमए पास होस नी, निम्मे होते। झूठर्रा, एतिया। भारी गरम गे गऊ। कितना, मतलब, टाइम निकाल निकाल के पूरा पेज भर भर के हाँ, कितना टाइम निकाल निकाल के कुंजी ला ऐसे पलट पलट के पूरा पेज ला भर भर के 102 ला लिखवा लिखवा के लिखवा नहीं। काम चोरी वाला काम। काम चोरी वाला काम करे संगवारी हो ए हा कि ना पूरा दूसरा लिखा लिखा के ए हा एमए ला पास होए। वाह, एक मिनट रुक ना, मोर से मोला लिखवा है आधा ले हा। कोन हे तोर मौसा? हाँ, मोला लिखवास का अपन शादी पर मोला। मोरे बारे में बतावत गऊ। त संगवारी हो, कैसे करबे, मोला तेल हल्दी चढ़ाए बर बुलावत रिहिस हावे, तब मैं हा का करतेंव, अउ मोला जमा भी करना रिहिस हे, ओकर कारण से यहू लिखे रिहिस मोर आधा पेपर ला, मोर दीदी के बेटी मन लिखे रिहिस हे, तहन मोर भतीजी लिखे रिहिस, तहन फेर मैं लिखों, अइसने अइसने। देख, फिर फेल हो जाबे। रीओपन करवा दूं तो पेपर ला हो जी पूरा फर्जी वाला। त काच हो जाही, फर्जी हो जाही ते, अब तो मोला काच करना हे, ये दिन भर रांधना गढ़ना हे, वही दे लइका ल खेलाना हे, अउ रहना हे। कोन से मान नौकरी करत हूँ मैं? आएगा, आएगा। अउ संगवारी हो, ये यादव जी एक नंबर के मोबाइल पागल हे। जे आदमी सन गोठियाथे, ते आदमी सन 1-1, 1.5-1.5 घंटा तक लगे रथे। तेकरे सेती कभू कभू ना एकर मोबाइल ला मैं धर लेथों। लइकोरिन। संगवारी हो, ये सबसे बड़े लइकोरिन हे, हाथ गोड़ ला लमा के बैठ गे हावे। ओकर ददा हे कन का करथे समझ नहीं आए। पान मीठा मीठा रायपुर के। अउ का कथे जी? मोला मत खवा ददा, मोहनी खवाए तेकर सेती त आज लइका ल धर के बैठे हो। आना यादव, ते बने सूत आदमी असन। त संगवारी हो, मोर बेटा ह आज थोड़ा सुस्त हवे। अउ अतना सुतत हे कि अतना हाँसत ओकर ददा, इतना बकबकात, लेकिन ये लइका उठत नहीं हे गो। अउ ओकर ददा ल होश नहीं हे, पान बोजत हे, लइका ह सुते हे। हंसई मारे। एती देख ना बाई बोला। बेचारे लइका एकदम मस्त। त संगवारी हो, आप मन ह सोचत हो कि ये कइसे रोज आधा रात कुन, मतलब वो 11, 11:30, 12 बजे व्लॉग शूट करथे करके। त मैं बता देथों, दिन मान मोला ना का करथों, मोला खुद समझ नहीं आए। संगवारी हो। ले एकरे ल सुनो गा। कोनो नहीं सोचत गा, वही सोचत हे। नहीं, नहीं संगवारी हो, सही में यादव जी के ऑफिस जाए के बाद बाबू ला सेकबे उकबे तहान वो सोथे, तहान फिर मैं अपन नहाथों वहाथों, वैसे वैसे टाइम हो जाथे। ओकर बाद फिर बाबू उठ जाथे, मोर नहाए वहाए कपड़ा उपड़ा धोए के बाद फिर बाबू ला सुलाबे, त फिर बर्तन भाड़ा मांजे के टाइम आ जाथे, तहान फिर वैसे वैसे दिन ह पूरा निकल जाथे, त याद नहीं आए। ए दे अतकी टाइम नींद नहीं पड़े रहे ना, तब व्लॉग शूट करे के याद आथे। हाय, हाथ ह पिरा गिस गऊ, तब मैं अतकी बेर एक कनी व्लॉग शूट कर लेथों। त संगवारी हो, मोर चैनल में जो नया आई हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर कर दू। अउ मोर वीडियो ला जे लास्ट तक देखे हो, ओला मैं ह दिल से धन्यवाद करत हूँ। शुक्रगुजार करत हूँ। अब जल्दी जल्दी देखू और लाइक करू और पान खाओ। साय साय। और जे मोर चैनल ला तीन झन आदमी ला सब्सक्राइब करवा जाही, ओला यादव जी ह मीठा वाला पान पान खवा जाही। ना यादव? बना के दूँ। तभी तो मैं गाथों संगवारी हो, त ये नहीं कथे, ये पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, सुन, ये पान वाला बाबू। अउ का गाथे जी? वो गाना ला समझ नहीं आथे। गाना याद है निशु? गजब के पाने बनाथस, तोरे पान म का का मिलाथस रे, गजब के सीटी बजाथस। ले ना जी, तोर थोथना ल दिखा ना, भारी स्मार्ट हस तें। जे मन स्मार्ट रथे नी संगवारी, ती मन भाव खाथे इसने। हाँ, ये दे, अब उठिस भाई कर थोथना, हाँ। देखो, स्मार्ट है नहीं है, मोर यादव जी भारी स्मार्ट है गा। भले का होइस कि एक साइड ऐसे चंदवा है, ते का होइस, लेकिन स्मार्ट बहुत है गऊ। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक। तब मिलथन मोर नेक्स्ट वीडियो में। तो मोर वीडियो ला जल्दी जल्दी आगे बढ़ाओ, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।